चौधरी लाल सिंह ने पीने गी पानी में दित्ता, चौधरी लाल सिंह ने में दित्ता, बच्चें गी पढ़ने गी कालेज में दित्ता, बच्चें इत्थै लोकें गी अस्पताल में दित्ता, इत्थों दी तसील मानपुर आह्ले दिल च दम ऐ हा ते लेई दस्से, में दित्ता एडिशनल डीसी पोस्ट में, कोई माई दा लाल लेई दसदा, में दित्ता इत्थै टूरिज्म चौधरी लाल सिंह ने, दो दो डिग्री कालेज दे। मेरे मूंह अगर एह् गल्लां सुनां थुआढ़े मूंह चा, I am sorry for that. में जिस इलाके दिक्खना, में दिक्खना सुधार गी दिक्खना, में सड़कां, में 1990 च थुआढ़े प्लान रक्खे, 90 च जमे नहीं मखड़ू, जमे नहीं, पता नहीं केह्ड़ी पार्टी ही, तुस लोक सारे थुआढ़े मां प्यो। इत्थै कुसै सिर दा बी तुस दिक्खिए सारे इत्थै। जिसलै तुस इत्थै आए ओ, खाली खाली ठुड्डने बजाने आई जंदे ओ। ते कला कला लेइयै, दो दो बंदे लेइयै, स्पीकर में अपना लेआंदे दा, पानी लेआंदे दा, महा सारा पानी थुआढ़ा, नहीं भला पानी। I don't take anything from your side. कोई कुछ नहीं किया, कोई कक्ख नहीं किया। लेकिन चौधरी लाल सिंह गी में जित्थे दी जंदा रेहा, अगर में 100 मीटिंग करदा, 100 जगह रोटी चाहिदी होंदी ही। I was not MLA that time. मैं कोई एमएलए नहीं था, ना मैं कुछ था। 100 जगह इन्ने जग होंदे रेह्। और इक मेरे कन्नै पैह्ले बारी दिल्ली दे आए कैप्टन विक्रम सिंह जी, ओह्दी लाड़ी फोन करदी, सुनी लो मेरी गल्ल, लाड़ी फोन करदी, ओह्दी कैप्टन साहब दी, बड़ा अमीर आदमी कैप्टन साहब, दुनिया दा अमीर आदमी ऐ। कैप्टन साहब ओह् आदमी ऐ जिन्न दुनिया दे बिच इक बंदे ने उत्थों स्विस बैंक दा पैसा कढाई लेआ, इक बंदे ने कंप्यूटर दे ट्रेन ने पूरा पैसा ड्राइव करा, किन्ना पैसा, किन्ने हजार करोड़ कढाई गेआ। ते कैप्टन विक्रम सिंह ओह् ऐ, इंटरपोल दी पुलिस आई दी बाहर दी, हिंदुस्तान सारा छानी दा बंदा नहीं लभेआ, बाहरों टप्पी आया दा। और फिर उन्हें पता लगा कि एह् बंदा भी एह् कम्म, इंटेलिजेंस दा कम्म करदा ऐ। ओह्दे कोल आए, ओह्दा इंटेलिजेंस दा कम्म ऐ, ओह्दे ने गल्ल कीती, उन्हें सारी सुनी गल्ल कैप्टन साहब ने। उन्हें आखेआ भी केह्ड़ा, उन्हें आखेआ बंदा सरदार ऐ, जट्ट ऐ, फलाना ऐ, पूरी क्हानी, कम्म केह् करदे पिच्छे। जनाब, ओह् वाहिद बंदा ऐ, उस बंदे ने हिंदुस्तान दी फौज फेल होई, विदेश दी फौज फेल होई, पुलिस। He is a person. उस बंदे ने बड़ी लंबी क्हानी ऐ, उन्हें पकड़ेआ, ओह्दी कताब ऐ अमरीका दुनिया दे अंदर। और उसी जिसलै गलाया, जिसलै उन्हें फड़ लिया, तो उन्हें उसी बड़ा कुछ गलाया। ओह् बंदा आखदा, कोर्ट च आखदा, कौन? जेह्ड़ा जिन्न पैसा कड्ढे दा हा, कोर्ट च आखदा, कैसा ब्लडी नॉनसेंस, किन्ना मेंटल आदमी ऐ। में इसी आखेआ, तू 5000 करोड़ रपेआ लेई लै, फिर में इसी, तू अद्धे पैसे लेई लै। में इसी इन्ने बी दस्सी ओड़े, अरबां रपेऽ दस्से, कैसा कमीना। तो एह् इक्को आखदा, उन्हें आखेआ, में डोगरा आं, में हिंदुस्तानी आं, में ओह् गंद नहीं खंदा पुत्तर, जिन्ना मेरा सौदा होए दा गौरमेंट कन्नै, उन्ने पैसे खाने ने, में तेरे नहीं खाने चोरा दे। पर ओह् मेरी कंपेन करा दे इत्थे। तो ओह्दी लाड़ी फोन करदी शामी, डेली ओह् पैग लांदा। ओह् अपने अमीर, इ'यै गै पैग साढ़े थोड़ा लाइयै भैन दी लम्मा पे बिल दे रौंह्दे हे। घरै आह्ला फड़ी फड़ी लेइयै, ध्रीड़ी ध्रीड़ी, कल की जनानी भैन, मेरा मन करै साले दे कोई चार चन्ना ठोकां। बड़ा अमीर बंदे बैठे सारे। रिक्शा देखा आपने, देखा नहीं देखा आपने? एक औरत ये उठ के उसने जाना, उसने किया। बड़े अच्छा फैमिली बैठी है, हरी पैलेस में बैठी है। बंदा उत्थे शराब भी चला दी। अज्जकल लोग इन्ने गंदे होई गे सारे, इन्ने घटिया होई गे, पैसे आई जंदे चुआनी चुआनी। ते काकटेल, अगर रोटी च, ओह्दे च शराब चला दी होंदी, इ'यां करी। और किन्ने बेशर्म जनानियां फिरा दियां, बंदे फिरा दे, क्या अमीर लोग घटिया होई गे सारे, बेकार होई गे लोग एह्कड़े। और ओह् फिर भुक्खे शराब दे, मुफ्त शराब। ओह् जनानी उसी रोका दी, ओह् साला पैग पी आ दा, पी आ दा। में दिक्खेआ 2 मिंट, ओह्दा झमेला लग्गे दा हा, ओह् बेचारी लगी हास्से दी। मेरा मन करै कन्नै मुड़ दो छोड़ां सौरी गेआ, तू इत्थै दी भुक्खेआ शराब नहीं दिक्खी। एह् लोकें दी हालत ऐ, जनानियां करन केह् बाई they स्यापा। और हर बंदा पेआ भाई, जनानी आखदी, "में भुक्खा कड्ढी लैगी, में घट्ट खाई लैगी, लेकिन मेरा घर आह्ला कम से कम होश च ते होना चाहिदा।" नोट करो मेरी गल्ल, अगर कुसै गी घाटा पेई जंदा ना घर च, कुसै बंदे गी घाटा, ते जनानी आखदी, "मेरा बंदा ऐबी नहीं ऐ, कोई गल्ल नहीं, घाटा पेई गेआ, मेहनत करदा ऐ, घाटा पेई गेआ, कोई गल्ल नहीं," ओह् गल्ल करदी ऐ। ते जे इ'यां घाटा पींदे पेई गेआ, फिर ओह्दे घाटा पौना ही पौना ऐ। औना पौना। इस करियै थोह्ड़ा हारा, थोह्ड़ा हारा मेरी रिक्वेस्ट ऐ, मेरी पार्टी, मेरा स्लोगन ऐ कि नशा जिन्ना डिस्करेज कीता जा सकदा, करना चाहिदा। कश्मीर ने जम्मू दे लोकें गी नशा इस करियै दित्ता हा कि जम्मू दे डोगरे एह् खत्म होई जाने, यूथ खत्म होई जा, जवान खत्म होई, जवानी खत्म होई जा, इंदा बेड़ा गर्क होई जा, उ'नें दित्ता हा। लेकिन अफसोस ऐ, जेह्ड़ी पार्टी राम राज दी गल्ल करदी ही, इन्न ओह्दे कोला चार गुणा, पंज गुणा ज्यादा नशा दित्ता, पंज गुणा। और जेह्ड़ी पार्टी दिल्ली ऐ, जेह्ड़ी साढ़े इत्थै आए दे टोपियां पाइयै, ओह् उ'नें दिल्ली च केह् कीते दा? इक शराब कन्नै इक शराब फ्री बोतल। हैं, पैह्लें स्कीमां चला दी ऐ, लालच ऐ इ'नें लोकें दी। पैह्लें साबन मिलदा निं, कोई चीज, शैम्पू लैता, इक शैम्पू होर मिलदा। स्कीम ऐ, स्कीम आई दी सारी दिल्ली च शराबियें दी कि इक बोतल कन्नै दूई बोतल। एह् लोक थुआढ़े काका, एह् लीडर बनगे, थुआढ़े नेता बनगे, थुआढ़ा बनेगा केह्? में पुच्छना चाह्न्नां, चाहिदे तुसें इ'यै जेही, चाहिदी इ'नें पार्टियां, जिस पार्टी ने तसल्ली कराई दी ऐ। राम राज्य और रावण राज्य फर्क केह् हा? रावण दुनिया दा पढ़े लिखे दा ज्ञाता हा, लेकिन इत्थै दुनिया दा बुरा कम्म होंदा ओह्दे राज, बुरा कम्म। एह्दे कोला केह् बुरा होई सकदा? कुसै दी औरत चुक्की लेई, एह्दे कोला केह् बुरा होई सकदा? दुनिया भर दे राक्षस, राक्षस कौन होंदा? इंसान राक्षस कोई सिंह थोड़े होंदे न। ओह् ऐबी होंदा, बुरा होंदा, बाहियात होंदा, गंदा होंदा, उसी राक्षस आखदे। ओह् राक्षस होंदा कौन ऐ? एह् सिंग बनाई, ओह्दी शक्ल बनांदे, ओह्दी जेह्ड़ी ओह्दी करतूत ऐ, ओह्दी एह् ऐ कि बंदा होने दे बाद बी सिंग न। करतूत एह् ऐ, this is very clear। इस करी में कहना चाह्न्नां, सारें गी मेरी रिक्वेस्ट ऐ, ऐ ते थुआढ़ा बी बुरा हाल ऐ केइयें दा, लेकिन ठीक करो, ठीक करो, ठीक करो। और नुकसान होंदा इलैक्शन च, में भुगतना नुकसान। में चौधरी लाल सिंह ने गलाया हा, में जिन्ने तकर लीडर ऐ, में कोई गड्डी गी तेल निं पाई दिंदा, कुसै मोटरसाइकिल गी तेल पाई निं दिंदा, में अपने वर्कर गी पैसे निं दिंदा, में नेईं दिंदा। क्यों? जिन्ने तक चौधरी लाल सिंह, तब तक चौधरी लाल सिंह ऐ, जिन्ने तक लोकें गी पैसे नेईं देआ दा, कम्म देआ दा, तरक्की देआ दा, रोजगार देआ दा, कारोबार देआ दा, डेवलपमेंट देआ दा, जो चीज देआ दा, लेकिन एह् चीज नेईं दिंदा। क्यों? क्योंकि उस दिन चौधरी लाल सिंह खत्म होई जाना। जिस दिन चौधरी लाल सिंह लोकें दी गड्डियें तेल पवाइयै ते पैसे पवाइयै बंदे किट्ठे करेगा, उस दिन लाल सिंह नेईं रेही सकदा। ओह् लाल सिंह जीरो ऐ। ते इ'नें ना करप्शन लैनी ऐ, ना करप्शन देनी ऐ। और सारे लोग भुक्खे चलो। मेरे कन्नै लोग रमाले च रोटियां पाइयै चले हे 96 रमाले च, अपने घरा चार पाइयै चले, रोटियां पाइयै चले, लाके लाके फिर मरी गे बेचारे बजुर्गो। ते केईं इक फर्स्ट आह्ली अभी बी है कि थोह्ड़ी जेही बची दी। इस करियै में जनाब सारें गी गलाना चाह्न्नां, थुआढ़ी थर्ड जनरेशन कन्नै और चौथी इन्नी इन्नी फिरा दे इसलै। में थुआढ़े इत्थै कर्म कीता ऐ, कर्म भूमि एह् रेही ऐ, ते अज्ज असीं तुसेंगी झुकन निं देना चांह्दे। ओह् बी में गला दा, सारे मेरे साथी इत्थै आए दे, बड़े अच्छे अच्छे।